हेलो दोस्तों, नमस्ते। मैं हूँ माधुरी यादव। मेरे चैनल का नाम है ऑफिशियल माधुरी 63। एक प्यारा सा सोहर सुनाने जा रही हूँ। कैसा लगेगा कमेंट करके ज़रूर बताना। फुल आवाज़ करके सुनना। ननद भौजाई का सोहर है, सुंदर सोहर है। ससुरे से आवेली ननदिया हंसी हंसी पूछली हो। ससुरे से आवेली ननदिया हंसी हंसी पूछली हो। भौजी के करा तुरतिया लोभानी उभरती जवा बड़ा सुंदर हो। भौजी के करा के रतिया लोभानी उभरती जवा बड़ा सुंदर हो। सुतल रहली महलिया सैया के सजरिया नु हो। सुतल रहली महलिया सैया के सजरिया नु हो। हे ननदी सपने में आयल ननदोइया हो। रिलवा बड़ा सुंदर हो। हे ननदा सपने में आयल ननदोइया रिलवा बड़ा सुंदर हो। द्वारे से आवेला देवरवत हंसी हंसी बात पूछे हो। द्वारे से आवेला देवरवत हंसी हंसी बात पूछे हो। हे भौजी के करा के पड़ला परछाइया हो। रिलवा बड़ा सुंदर हो। हे भौजी के करा के पड़ला परछाइया हो। रिलवा बड़ा करिया हो। सुतल रहली महलिया सैया के सजरिया नु हो। सुतल रहली महलिया सैया के सजरिया नु हो। हे देवरा सपने में ले तोरा भैया हो। रिलवा बड़ा करिया नु हो। हे देवरा सपने में ले तोरा भैया हो। रिलवा बड़ा करिया नु हो। नैहर से आवेली बहिनिया हंसी हंसी पूछली हो। नैहर से आवेली बहिनिया हंसी हंसी पूछली हो। हे दीदी के करा के पड़े परछाइया हो। रिलवा बड़ा हीरो। हे बहिनी के करा के परल परछाइया हो। रिलवा बड़ा हीरो। सुतल रहली महलिया सैया के सजरिया नु हो। सुतल रहली महलिया सैया के सजरिया नु हो। हे बहनी सपने में आए बहनोइयावा हो। रिलवा बड़ा हीरो। हे बहनी सपने में आए बहनोइयावा हो। रिलवा बड़ा हीरो। सुनिए और कमेंट करके बताइए कैसे लगा सोहर।